अरे चल ना वो जल्दी वो, आज वोट डाले ल जाबो, चुनाव हे वो। तहू ह कहाँ जाबो? हमर गांव में वोट डाले ल जाबो, चुनाव होवत हे। अई, आज हे का? त आज नहीं होत काल हे का, कैसे करथे रे, मुंह ला धोवत धोवत। अरे नहा लेबे आज, आज के दिन कम से कम नहा ले। तहीं वोट दे। जनता ह वोट डालथे तब तो नेता बनथे। अमेजिंग। कैसे बनथे? वोट डालथे तब बनथे, वो कैसे बनथे? वो अड़ही कस पूछथे बार बार, उही समझात हंव त तहू ह। जल्दी नहाथे त डालथे। अब काय चरण काय होथे? चरण ल कहिथस? हाँ। वो हा तीन चरण में, चरण में होवत हे। का चरण हे ना, चरण ल जानथस का होथे? ना, बता तो। बैठ मत, बैठ मत, ते खड़े रही, बैठे तहन समय पूरा खतम हो जाही। चरण काय होथे? बता ना त जानहूँ। पहली चरण में नेता मन हमर चरण में आथे। अमेजिंग। दूसरिया चरण में हमन नेता के चरण में जाथन। अमेजिंग। अउ तीसरिया चरण काय होथे तेला जानथस? ले, वो बताई दा। राह ले ले, राह ले ले, राह ले ले, राह ले ले। ये तीसरइया चरण में अगर कहूँ नेता ह ना बेईमान निकल गे, तहन फेर नहीं, पूरा जनता भगवान के चरण में। ऐसे। यही है रे। ले जल्दी तैयार हो। हाँ, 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 ले। ले ना, हम तो होती अभी जा। या हा, ते अभी ले गे हस वो। जाड़ घलो लाग गे मोला, ते ह। जाते कप चाय बनाबे मोर बर। शक्कर के बनाहूँ धन गुड़ के? गन्ना के बनाबे, गन्ना के। कुआं पानी ना बोरिंग पानी? सेप्टिक के पानी बना देबे, सेप्टिक के, जा। कप में लाऊं धन एमा गिलास में? अरे, कपेच गिलास में लानथे भाई, कपेच गिलास में सबो लानथे। जा बाल्टी में लान देबे, मैं बस बाल्टी में पी लूँ। ते हो, ले, जा जल्दी चाय बना, मैं आवत हूँ।